सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। जीतू जी गाना गाथे, ले तो गा दे। नहीं गाथे। हाँ, तो फिर अभी सुबह के समय हो हे, अउ मैं, हाँ, अभी मुंह भी नहीं धोए हूँ। अभी लाइन लगे बाथरूम में पारी पारी सबके, तो मैं सोचेंव कि तब तक मैं हा अपन छोटे मोटे जेन काम हे ओला कर लेत हूँ, ऐसे करके। तो मैं हर लिए रहे हूँ मेकअप बॉक्स, जेला आप मन देखत हो स्क्रीन में, वीडियो में। तो अउ जेन भी एती तेती मेकअप के सामान रखा हे, तो ओमन ला मैं हा इकट्ठा करे के कोशिश करत हूँ। अउ एक ठो लिपस्टिक जेन छीले वाले हे, ओला छील के ही रखत हूँ। एती बर चिंटू ह पढ़ाई करत हे, ओकर डैड ओकर संग होमवर्क करवात हे। तो फेर लिखथे, पढ़थे, फेर खेलथे, ऐसे ओकर काम चलत हे। एती मोर काम चलत हे। जीतू जी मेर मैं बनवात हूँ वीडियो। हाँ जी, कहते। तो एती बर खोज खोज के मैं अपन मेकअप के सामान ला रखत जात हूँ। बस अभी लेट से, कई दिन लेट से उठथन, अउ कभी कभी जल्दी उठथन, बस ऐसे चलथे हमर काम। जय जोहार सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ मैं हा तो संगवारी हो, मैं तो बहुत बढ़िया हूँ। आज मोला इतना खुशी, इतना खुशी, इतना खुशी लागत नहीं, पता नहीं काबर। होने वाला हूँ कुछ दिन बाद। कुछ दिन बाद? कुछ देर बाद। कुछ देर बाद। तो संगवारी हो, मैं एखर सेती इतना ज्यादा खुश हूँ। हमन आए हैं नरेश बाजार में। हाँ, श्री राम क्लॉथ स्टोर। हाँ? श्री राम क्लॉथ स्टोर। लेकिन मैं भी गलत नहीं बोले हूँ। वो तीन नरेश बाजार में। हाँ। तो ए मेरा ना, मैं एखर वजह से बहुत ज्यादा खुश हूँ। देखो, मोर पीछे पीछे मोर गाड़ी आवत हे। हाँ, तो मैं कहत रहे हूँ कि मैं काबर खुश हूँ, मोर खुशी के राज ला जीतू जी जानत हे। बता सकत हस? हाँ, बढ़िया बढ़िया कपड़ा दिखाते इसमें। बढ़िया बढ़िया कपड़ा नहीं संगवारी हो, गोलू के शादी के शॉपिंग करे ला हमन यही मार्केट में आए रहे, अउ 4 साल बाद, मतलब 3 या 3.5 साल बाद वही जगह में फिर आए हम, और फिर से वही पुराना याद एकदम ताज़ा हो गए। तो यही मार्केट से हमन हा नानू बर लहंगा भी खरीदे रहेन, अपन बर भी खरीदे रहेन, अउ जितना भी ओकर ज्वेलरी वगैरह रहिस हे, हाँ, सबके यहीं से ही हो रहिस हे शॉपिंग। अउ ज्वेलरी वगैरह भी। तो मोर कब से मन रहिस हे यहाँ आए के, लेकिन नहीं आ पा रहेन। हाँ जी, तो चलो फिर आप मन ला भी घुमात हन मार्केट, है ना? हाँ, उहे ले रहे नानू बर चूड़ा वगैरह सब कुछ। अउ ए देही साइड तो रहिस हे यार, चिंटू ह छोटे से रहिस हे, तो जेन वहाँ के स्टाफ रहिस हे ना, लहंगा वाले म गे रहेन तिहाँ, तो लड़की ह ना चिंटू ल बोहे रहिस हे अउ डायपर पहिने रहिस चिंटू, तब वो लेटरिन करने रहिस ना, तब ले लीकेज होए लगे रहिस का ओकर सुसु या पोटी ह। तो एकदम अच्छा लगत हे मोला, बस खरीदो चाहे मत खरीदो, लेकिन ए जगह में आए से अच्छा लगत हे मोला। तो संगवारी हो, वैसे चिंटू के अभी बर्थडे आने वाला हे, तो मैं कहत हूँ चल थोड़ा बहुत शॉपिंग कर लेथन कहिके आए हन जी। अब का लेबो, अब का लेबो नहीं पता, लेकिन आ तो गे हन। चलो थोड़ा से घूम लेथन। फिर ये खाए खाए के देखत हे, अउ मोर ध्यान हे एती तेती हे। तो यहाँ के चूड़ा उड़ा अच्छा लगत हे, मोला चूड़ा खरीदना हे। तो एक राउंड घूम लेथन, फिर देखबो का लेना हे। तो चलो आप मन भी मोर साथ में बने रहो संगवारी हो। अब तक शूटिंग करबे हो, मैं देखूँ। यार, मैंने हील्स भी लेना है अपने लिए। खुशी खुशी पहना तेरा दिया गहना। अरे बने देख। ऐसे देखा। तोर तो सब हरे। ए देख, तो तीन ठी लंगा इहें ले रहे हैं, तो तीन ठी लंगा में इहें ले रहे हैं। हाँ। जय बार लेंगे तय भाई। ये दे, यहाँ भागा ले दे। खुशी खुशी पहना दे। आगे बसंत। चल, फिर से शादी कर लेथन। कई बार करबे, हो तो गे। कई बार करे के रहितिस ना, कई बार करते नहीं, बार बार। लगा दिस ना चूना। मोर नजर नहीं हटत जीतू हा, कहिथे, "नहीं, नहीं, कुछ मत देख, कुछ मत देख, चल। कुछ मत देख, अब कुछ मत देख।" एक ठा मा। चल चपरा, अतकन मोर 3 दिन के सैलरी हो। मैं नहीं बात करूँ। अन मत कर, अच्छी हो। खर्चा नहीं होई। जब पूछा 25 हो रहा है ना, तो मैंने कहा 40 हो जाए। अब देखो, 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 ऊपर के मन देखत हे वीडियो। कौन? ऊपर के मन? ऊपर के मन देखत हे। ले तो फिर मोबाइल मोल देखत हे दे, चल लेके कहते। हेलो गाइस, हमारी मिठिया रेडी हो गई है। अरे बाल को तो बार बार बिखरा लेती है गधी बच्ची रे। मम्मी पोटारू करो तो। मेरी प्यारी मम्मी, मेरी छुटकी सी मम्मी। चलो बैठो, बात कर लेते हैं गाइस लोग से। तो गाइस, अभी चिटल्लू जाएगा ट्यूशन, है ना बिटिया? अभी टाइम नहीं हुआ है तो थोड़ा सा बैठा है। और मॉम और घर की सफाई करेगी। मॉम घर की सफाई करेगी। तो संगवारी हो, मोर लाडो के बर्थडे आने वाला है, शॉपिंग हो रहा है ना बेटा? हाँ, और मेरे लिए गिफ्ट लाना मत भूलना गाइस। ऐसा कौन बोलता है बताओ? बोलना नहीं पड़ता बेटा, सब खुद से देते हैं बेटू, ठीक है ना? अभी लाडो का शॉपिंग, हाँ, अभी लाडो के शॉपिंग नहीं होए हे, है ना मिठिया? ये सो गए रहिस, तेला नहीं ले गए रहे, आप तो सो गए थे, इसलिए आपको हम नहीं ले गए। मम्मी अपने लिए कुछ कुछ सामान लेकर आ गई है। तो बता के क्यों नहीं गए? तो देखो, मैं सुबह से आपको बताई थी कि हम लोग घूमू जाने वाले हैं, फिर डैड लेट से आए, तब तक आप सो गए थे। मैंने आपको बोला था कि दोपहर में सो जाओ, है ना, आफ्टरनून में सो जाओ, तो आप तो इवनिंग में सोए। तो मैं क्या करूं, बताओ, बताओ, बताओ। तो मुझे बता के क्यों नहीं गए? अरे, तो आप सोए थे तो मैं कैसे उठाती आपको? अरे, आप नींद में थे। अरे। अच्छा, क्या लोगे अपने बर्थडे में, मुझे बता दो, बताओ। मैं लूंगा होको, होको लूंगा मैं, होको। होको? वो क्या होता है मैया? लगता है। मक्खी आ रहा है, मक्खी, मक्खी। और बताओ ना, क्या चाहिए? सच्ची सच्ची बताओ। मुझे चाहिए टीवी। टीवी तो है हमारे घर छोटा सा। उसी में हम देख लेते हैं। हाँ? अरे दादा रे। ये छींक चाहिए मुझे गिफ्ट में। ये लो तो। अच्छा, मिल गया। और मुझे एक चुमलिया चाहिए रिटर्न गिफ्ट। मिठिया। चलो बाय कर दो गाइस लोग को। Bye. Bye bye guys. Bye bye. Next video में मिलेंगे। एक वीडियो में मिलेंगे। अगले वीडियो में। अगले वीडियो में। अगले, अगले, नेक्स्ट। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।